झी भगवान बुद्धपिन्के, अजिमा द्यःपिन्के पात्र तयाः थथे यानाः यानातइ खना मखु ला? अजिमा द्यःपिं गुलि नं दु, झीसं पुजापाजा याइपिं अजिमा द्यः मला, अष्टमातृकापिं जुल, यक्व दु का अजिमा द्यः झीथाय् नेपालय् ला थाय् थासय् दु। आः धायेवं धाःसा झीसं नित अजिमा, मला, कंगु अजिमा, लुथि अजिमा, झीसं धाइ नि मला, लुथि अजिमा, अले लुमरा अजिमा, का, झी अजिमै अजिमा का। अजिमै अजिमा घेरे जुल। अजिमापिन्सं छु जुल धाःसा पात्र ज्वनाः थथे यानाः ल्हाःसफा थथे यानाः बिन्दु बिथें यानाः व थथे यानाः यानाच्वंगु। सारा सम्पूर्ण गुलि नं दयाच्वंगु खः प्राणीपिनि। थ्व बिन्दु बियु, कयाः बिन्दु बियु गुलि खः अन व स्वर्गतय् व बिन्दु लः फात वनी। व क्वहां वनाः सर क्वहां वनाः बँय् लानाः व फफोसा झीसं व खेँ वःसा मला, लः वइ नि खेँ वःसा वा वया थः मला। हँ? मला खेँ वःसा वइ। मला अय् व खेँ वःसा वयाः ठ्याक्क बँय् लानाः तम जुयातले तक झीगु जीवन आयु उलि दु धाइ। आः गुलि, गुलि त यक्व दु आयु खः धकाः झी स्वयेबलय्। गुं खेँ वःसा बुर्र वनाः एक एक प्याखं ल्हुन्हु वनाच्वनी मला। गुं खेँ वःसा अन बँय् फ्यात धाःसा पात तइ। झीगु जीवन नं अथे ला। अकिं व बिन्दु बियु गुलि खः उलि गुरुपिनि व उके एक चन्द्र बिन्दु धकाः यानाः हने। चन्द्र बिन्दु यानाः बिन्दु बियु जक खः, उलि जक समय जक झीगु म्वायेगु आयु दु, उयां अप्वः आयु मदु। फुक्क ल्यूल्यू वयाः ज्वंत थ्वं गुलय् मिस्टेक याइ, गन थाय् लाक थ्वं छुं याइ, अले अन थाय् लाक थुइत ज्वनाः भाःत सिधय्के धकाः ताके यानाः ल्यू, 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 ल्यू कालं समय नं तरवार ज्वनाः वं खिपः ज्वनाः ब्वाँय् वइच्वनी। मला, ब्वाँय् वइच्वनी, ब्वाँय् वइच्वनी, अले व ब्वाँय् वइच्वंगु झी ब्वाँय् वनाच्वंगु। मला, अले व ब्वाँय् वनाच्वंथाय् दायाँ बायाँ दक्व चकत क्यनाच्वंगु दु, गनं म्ये हालाच्वंगु दु, गनं मेला जुयाच्वंगु दु, मला। अय् मेला जुयाच्वंगु, अय् चकत क्यनाच्वंथाय् झीसं उखें थुखें गु अन स्वयाः समय गबय् याये मज्यू। चकत क्यनाच्वंगु दु, म्ये हालाच्वंगु दु, मेला जुयाच्वंगु दु, अय् चकत क्यनाच्वंगु, म्ये हालाच्वंगु दु। सारा मेला दुथाय्, आहा, थ्व मेला ला, द्यः बांलाःसा थ्व मेला धकाः आः स्वतलें समय गबय् जुल, समय गबय् जुल नं अन झीत तक्क ज्वनाः यंकी। अय् समय गबय् मजुइक झी बिस्युं च्वनेमाः, हला? समय गबय् मजुइक झी बिस्युं च्वंच्वं नं झीसं थ्व यानावनेमाल कि एक चित्त यानाः ब्वाँय् वनाच्वनेमाल। कि समय ज्यू, कि जिमि वने। आपाः झी ला गुलि तक सितिं छ्वइपिं धाःबलय् द्यनाः सितिं छ्वइपिं ला पक्का, होला। बच्छि समय ला द्यनाः सितिं छ्वइपिं। उकिया माथि नं हानं अनेक तनेक नयेगु त्वने भय् यानाः लय्‌लय्‌तानाः उखें थुखें समय गबय् यानाच्वनी। आः थ्व धर्मकर्म यायेगु, ज्ञानया खँ न्यनेगु समय ला झीसं आपाः आपाः बी फइ मखु। अय्‌जूगुलिं न्हापा न्हापापिं व छुं न छुं ज्ञान दुपिं गुरुपिन्पाखें अय् समय दय्‌कातःगु का। गुँ ला, लक्ष्मी अंक गुँ लाबलय् स्वयम्भुइ वनाः धर्मकर्म यायेगु, ताकि उबलय् गुँ लाबलय् सुनानं छुं नं ला मनयेगु, ला मच्वनेगु, सुया सुया छु छु त्वःते मास्ति वः, नु इच्छा, अन चाहिँ नि त्वःते धकाः या, फुक्क त्वःते धकाः मच्वनेगु। गुँ लाबलय् छु थय् ज्ञान जुइ, अय्‌लाः गुँ थय् ज्ञान जुइ। अय्‌लाः गुँ त ला, सिक्क अय्‌लाः जुइ, थुइत अय्‌लाः छकः त्वःते धाःसा, गुलि ज्यू का धाइ, व गुँ ला ख्याक वइबलय् गुँ ला लसि अय्‌लाः त्वने। अय्‌लाः छाय् म्ह्याय् म्ह्याय् मदु का, जि त्वने मखु, गुँ ला लसि ला जि त्वने मखु का धकाः या, गुँ ला लसि ज्ञान जुयाः व धर्मया मास धकाः धाःगु का। थ्व धर्मया समय, यक्व हे तःधंगु समय झीत दय्‌कातःगु। मला छुं नं अय् पर्व, मेला, अष्टमी व्रत, अष्टमी कुन्हु, पुन्हि कुन्हु झीत व्रत कायेगु धकाः या, ततःधंगु भिं भिं ज्या यायेगु, अय् झीत ज्यात, झीत तयातःगु खः। धर्मया ज्या यायेत अथे छुं न छुं समय गबय् मजुइक छुं न छुं समयलय् व झीसं धर्मया ख्यलय् लः जाय्‌के थें धर्मया पुण्य जाय्‌केत यंकेत। झी अन्त्य वनी, झी वनाच्वंपिं, मला, यात्राय् वनाच्वंपिं, ब्वाँय् वनाच्वंपिं, न्यासि वनाच्वंपिं, बसय् वनाच्वंपिं, सारा यात्राय् ब्वाँय् वनाच्वंपिं। वनाच्वंपिं छु वइच्वनी धाःसा, अले लँय् सिमा, लामा, फल्चा, नं हरेकं वइच्वंगु, मला, दरबार हरेकं वइच्वंगु थें फात, फात, फात वनाच्वनी, झी न्ह्याः वनाच्वनी, झी बरु फात, फात वनाच्वनी। अले झीसं खनाच्वनी, व वइच्वंगु, फुक्कं फात, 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 फात वनाच्वंगु दु, झीसं खनाच्वंगु दु। अले झीसं लुमंका हयाच्वनी, न्हापा न्हापा थथे जुयाच्वं, अथे जुयाच्वं धाः, झीत गु लुमंच्वं, झी ला व न्ह्याः वनाच्वं, लिउने लाः, न्हापाया व कल्पनात, व थथे याः, अथे याः धकाः छाप झीत ख्याप, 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 छाप वइच्वनी। अले वइच्वनी, वइच्वनी, झीसं व धर्म कर्म यानाच्वनी, व झीगु कलय् पुण्य दयाच्वनी, मला, व नं दयाच्वनी, मला, ल्याहां तयेका, ल्याहां तयेका बसं क्वहां वनेमाः थें स्वात क्वहां वने माल। अले क्वहां वनेबलय् न्ह्यःने छु दु वया काचाक्क ज्वनाः वने माल। मला, गु तप्वः वया खनी नि झीसं। उमिसं गु खनी का धाइ। तप्वः चिज खनी, मला, चिजको खनी ला। अले धर्म तप्वः ला, पाप तप्वः ला। छु खनी वया ज्वनाः वने। अले अय् समयय् झीत चाहिँ नि छु लुमंका बिल। अले झी अन्तिम अवस्थाय् झीत लुमंका बिल। अले लुमंका बिल, अय्‌बलय् व अन्तिम अवस्थाय् सासः ल्हानाच्वनी, मला, सी। सीबलय् अय् जुयाच्वनी, मला, मला। अले अय् अवस्थाय् का, का, नामसेन छकः ब्वल का, मला। नामसेन वया, नामसेन वनाच्वनी। करुणामय धाःगु, तारा धाःगु, मला। अय् धाःगु, उइत धाःगु, अय् छ्वये माल कि वं धर्मया पुण्य व, चाहे चिप्वः जुइमा, चाहे तप्वः हे जुइमा, व ज्वनाः स्वात क्वहां वने माल। व वनेत, अले ज्वनाः वनेत उइत लुमंका बिल। अय्‌बलय् लुमंके माः। सीत्यंबलय् लुमंका बिल छगू नं तसकं तःधं। सीत्यंबलय् ला लुमंके बिल। छु लुमं? वया त्यापु ज्वनाः वने हो जुया। सीबलय् ला क्यनाच्वनी। न्हापा न्हापा हे फुक्क खँ, तर गु दक्व ला झी अचेत जुया वये धुन, दिमागं दुने वःगु खः। मन ला ल्यनाच्वनी, मन काचाक्क त्वःता वनी। अय्‌बलय् लाख दक्वं चायाच्वनी, धाइच्वं चायाच्वनी, दक्वं यानाच्वनी। अय्‌बलय् का का लः तुंकि लः, लः तयाः म्हुतु पाक पाक संगच्वनी। तर झीसं खनाच्वं दक्व धाइच्वनी। अय्‌बलय् व वनेत्यंगु समयलय् भगवानया धर्मया खँत न्यंका बी, भगवान लुमंका बी, करुणामय भगवान बुद्ध। आ, छु छु कर्पिसं नं, नारायण, नारायण धा, नारायण धा, नारायण, नारायण धा। मनूतय्‌सं अय् लुमंका बी, छाय् धाःसा थःथः भगवानपिं लुमंका बी धकाः धाइ, मला। लुमंका बी धकाः, नारायण लुमंका बी, लुमना, न्ह्याःसा छु लुमन, ज्यः ला लुमने माल, ताकि व उइथाय् देथाय् सब लुमने फय् बी धकाः। अय् लुमंका बी। झी यात्रा कयाः कर्मया दुःख, कर्मया फल त दु, दु, ब्वाँय्, ब्वाँय्। ज्वंति स्वः वयाच्वनी, कर्मया त त्वःति मखु। वयाच्वनी, वयाच्वनी, हँ। त कबीर कुमारं अय् कर्मया विपाकं उइत लिना हयाच्वंगु, गन वने, गन वने, वनेथाय् दु मखु, हला। आः गन वनी व? आः व गु उइत लिना हयाच्वंगु दु, फुक्कसियां लिना हयाच्वंगु दु। आः कुमारं नं उइत त्वःता बी धुंकल। कुमारं नं का आः छ गन वनेमाः हुँ का धकाः त्वःता बी धुंकल। कुमार जिं थुलि जक याये धाल। अले व गन वने, गन वने। अन वने छन्हु हे मस्यू। नकतिनि ल्याय्म्ह पने बिस्युं वंगु, बिस्युं वंगु। व जंगलं जंगलं बिस्युं बिचाः यात। हँ? जंगलं जंगलं बिस्युं वंगु। थ्व बेलस कबीर कुमार अन वने थन वने मसियाव वनान्तरसं द्वहां वनाव फलमूल आहार यानाव च्वन। थुगु समाचार सियाव ग्वबिखा मन्त्रीनं थव सैन्य सिपाइँ सकलें मुंकाव नाना प्रकारया शस्त्र अस्त्र ज्वनाव हाहाकार यानाव लाय् बुयाव थुगु वनान्तरसं दुहां वन। थ्व बेलस कबीर कुमार मनसं भालपाव, हा दैव, जिगु कर्मया भोग मयासें मगाः, सुनानं बी मखु, पनी मखु, जिं नया वनीगु मखु, जीवन अनंम्ह जिगु कर्म जा नाप नापं वःगु खनी। आः छु याये, कर्मया भोग मयासें मगाः, सुयातं सुयातं मगाः धकं भालपाव वनया ज्वलं ज्वलं विवेक मयासें वन, बिसें वंगु जुयाच्वन। थ्व बेलस ग्वबिखा मन्त्रीं धालसा केवल थ्वम्ह राजकुमार नाप लाय् तुं ज्वनाव स्याये धकं तत्पर यानाव जुल। थ्व बेलस कबीर कुमारं लुइके मफयाव मन्त्रीया मनसं अति उसि धायाव प्वाःमस्वं च्वनाव बेगनं ब्वानं वःगुलिं थ्व बेलस कबीर कुमारं ग्वबिखा मन्त्रीनं सलया म्हसं च्वनाव थाना वःगु खनाव ब्वाँय् वःगु खनाः कविं कुमारीया मनसं अति नं त्रास चायाः वेगं बिस्युं वंगु बेलस अगोचर जुयाच्वनागु अगाध राक्षसया गालसं थ्वम्ह कबीर कुमार कुति वन। थ्व बेलस अगाधया च्वसं च्वनागु सिमाया च्वसं कबीर कुमारया गलपसं क्वखायातःगु मणिक माला सिमा पसं क्वचासं क्यनाव कबीर कुमार जक कुति वन। थ्व बेलस ब्वबिखा मन्त्रीं खनाव सल म्हनं क्वहां वयाः स्वःगु बेलस अगाध धाःया थागा मदयाच्वनागु थास कुतुवंम्ह जीवन रक्षा जुइ धकं भालपाव मणिमाला जक कयाव मनसं हर्षमान यानाव थव राज्य ल्याहां वनाव अलोलमन्त्र राजायात अनया विस्तार सकतां कनाव मणिमाला लःल्हानाबिल। थ्व बेलस राजाया मनसं हर्षमान यानाव ब्वबिखा मन्त्रीयात प्रसाद बियाव तल। थुकिया खँ तुति। आः कबीर कुमारं व नकतिनि झी कनाच्वंम्ह थःगु कर्मया भोग मयासें मगाः, थःगु कर्मया भोग मेसं क्वबी मखु, याःगु थःम्हस्यां, थःम्हस्यां याःगु थःम्हस्यां क्वबी माल। मला थःम्हस्यां यानागु ज्या थःम्हस्यां यायेमाः, क्वबी माः, थःगु भाग कथं काइ मखु। धन सम्पत्ति जूसा भाग काइ, मला। मेगु जूसा भाग काइ। कर्मया भाग, मला, फल जुल कि व सुनां कयाः नं वं बी नं मखु, उइत भोग हे याके माल, उइत भोग हे याकेगु लागि वं ज्वनाः वइतिनि, व कर्मया फलयात छुं यानाः नं, छुं यानाः नं उइत झीसं मदय्का छ्वये फइ मखु। अय्‌जुयाः व कर्मया फल जिं याये माल, जिं भोग यायेमाः, आः भोग याये नं छु याये धकाः धयाः व ग्यानाः ग्यानाः बिस्युं वनाच्वन, बिस्युं वनाच्वन, वनाच्वन। अले जंगलय् जंगलय् बिस्युं वन। थाय् गाः मदु, थन वने, अन वने मस्यू, जंगलय् वन, फलफूल नल हला। वया अय् नयाच्वंच्वं व ब्वबिखा मन्त्रीं अन जंगलय् वनाच्वं धकाः सीकल, वइत अय् वया खबर जुल हला। वइत सल म्हय् च्वनाः लिवंसें ला, सल म्हय् च्वंम्हय्सित फइ ला वं, हला। आः गुलि मनू ब्वाँय् वनी, व सल ब्वाँय् वनी ला पाटन। अले थन वने अन वने मस्यू, झालं झालं विवेक विचार हे मन्त। विवेक विचार मन्त, थःगु प्राण रक्षा यायेगु लागि उके विवेक विचार मन्त, ब्वाँय् वन व। झालं थुके फटाक, उखे फटाक लात। वं अन बँय् क्वय् छु धइगु नं मखन। ब्वाँय् ब्वाँय् वं गाडय् भां भां। वय् गाडय् हाले थागा मदु। अन गाडय् छु धयाः छुं मखु। थन फोटोय् नं थथे क्यनातःगु दु, व राक्षसं थथे यानाः ल्हाइगु दु। अन च्वय् दु। व कबीर कुमार अन थागा मथाय् कुतुं उयो गःपतय् उयो मानं बियाव मणिमाला छगू दु। व मणिमाला नं झालय् थात, हला, अन थात, व जु अन कुतुं नं व राक्षसयाथाय् व हाकुसे च्वंम्ह अगाच्छा धाइ, नां हे अगाच्छा धाइम्ह राक्षस, व राक्षसयाथाय् कुतुं नं, अले ब्वबिखा मन्त्री ला सल म्हं क्वहां वयाः, आः थन कुतुं नं, अय्‌क बिचाः यानाः थ्व म्वाः नं म्वाये फुनि, म्वाः धाःसा जिल का। उया नं यः नि, ब्वबिखा मन्त्री नं, ब्वबिखा मन्त्रीं हे उइत बचय् यानादिल नि। उइत म्वाकय्‌त उइत गुगु खः जन्म जूगु अवस्थाय् उइत अन बचय् यानादीम्ह ब्वबिखा मन्त्री जा थ्व म्वाये फु। आः म्वाये फु जि धकाः वं अय् मतिइ तल। छाय्‌धाःसा व न्ह्याथाय् वंसां नं वइके नं अय् पराक्रम दु, चतुःषष्टि विद्या दु, अनेक विद्या दु। वं स्यू। अले उइत अन रक्षा जुइ धकाः व ब्वबिखा मन्त्रीं अन च्वंगु मणिमाला काकाः क्वखायाः तःगु कुतुं च्वंगु कयाः व ब्वबिखा मन्त्री जुजुथाय् वन। अले अलोलमन्त्र राजायात क्यन, का महाराज, छपिनिगु हुकुम जिं पालन याना, वइत गुगु खः इलय् का थागा मदु गालय्, राक्षसीया गालय् कुतुं नं व अन हे आः सिल जुइ। जिं प्रमाण स्वरूपं छपिन्त हयाबियागु थ्व मणिमाला स्वयाब्यु का, खः कि मखु धकाः धाल। अले खिउँगुलिं मणिमाला खत। आः वइत विश्वास यात का धकाः वइत प्रसाद बिल, सिरपाः बिल। सिरपाः बियाः आः छंनिसें, आवंनिसें छं जितः बांलाक जिं धाःगु ज्या याना च्वनाच्वँ धकाः धयाः वइत याःगु जुल। खँ अन हे तुं लाःगु जुल, अन हे खँ अन हे तःगु जुल। थनंलि ग्वम्ह कबीर कुमार नं जुलसां अजंगरया नामं जक्ष नं दुत कयाव प्रतिपाल यानाव थ्वम्ह जक्ष जुइ गथे नं धालसा चान्हं न्हिनं थुगु अगाससं च्वनागु अजगरं थें हाकु वर्ण जुयाच्वनाम्ह अति नं भयानक मूर्ति पंक्षीगणपनि ब्वसि वना थें ब्वसि वने फयाच्वनाम्ह कलंक दोष धयागु छुं नं मदयाः केवल हाकु वर्ण जुयाच्वनाम्ह थथिंम्ह राक्षसं पालन यानाव तल। थ्व आनन्द थ्व बेलस ब्वबिखा मन्त्रीं सुमामती रानीया थास वनाव अनया बिस्तार सकतां कनाव रानीया मनसं निराशा जुयाव भृगुपाद धाये म्हसि कापसं क्वब्वानाव प्राण त्याग याये धकं तयार जुयाच्वन। थ्व बेलस आकाश मार्गं जोगिनगण पुनि वयाव आज्ञा दय्‌कल, हे महानन्दी, श्रुमामुति, छाय् अम्थिनगु पाप कर्म यायेत्यना? छं प्राण त्वःते म्वाल। छं धालसा छं पुत्र कबीर कुमारया प्राण जा दनि थुका। छं मनसं शंका तये मते। छं पुत्रयात जा अञ्जन धयाम्ह जक्षराजनं पालन यानातल थुका। हे श्रुमामुति रानी, थ्वतेया कारणसं छं धन्दा काये मते। थ्व खँ जा ग्वबिखा मन्त्रीया छलजालं थुका धकं नाना प्रकारं धीरज बियाव लिहां बिज्यात। आः व ग्वबिखा मन्त्री अथे फुक्कं खँ कंसेंलि व खँ ला महारानीया न्हाय्‌पनय् दुहां वन, मांम्हेसिया न्हाय्‌पनय् दुहां वन। मांम्हेसिया न्वमछि च्वन, का बा, आः जिमि काय् सी धुंकल, आः हयाव अगात राक्षसीतय् कुतुं यानाः म्वाइ ला? आः म्वाइ मखु, जि नं कुतुं यानाः सीगु, जि नं क्वब्वानाः सीगु धकाः वया व प्राण त्याग याः। काय् मसिनि, मुख्य वया काय् लागि व म्वाःम्ह खः, मला। आः व काय् मसिनि जिगु छाय् म्वानाच्वनी धकाः वं मतिइ नुगलय् तयाः वं प्राण त्याग यायेत म्हसीका भयो, मला। भम्मल भम्मल वयाः गालय् लःया धार बगय् जुयाच्वनी थाय् म्हसीका वयाः आः वनी मला छिसं। गुरुबारय् म्हसीका। अय् थाय् लः तसकं ग्वारर ग्वारर वयाः ग्वारर ग्वारर चाःहिलाः क्वहां वंच्वनी। अय् म्हसीकापय् क्वहां वनाः व सी धकाः व तयार जुयाः वं नं अय् प्राण त्याग यायेत भगवानयात स्मरण यासेंलि अले अन आकाश मार्गं जोगीगण, जोगिनी धकाः धाइपिं योगिनी, मला, योगिनी। झीसं आकाश योगिनी, मला, आकाश योगिनी, विद्याधरी माता। हानं मेपिं विजेश्वरी, विजेश्वरी, मला, वज्र जोगिनी, मला, खड्ग जोगिनी धाइ, मला, इपिं जोगिनी द्यःपिं धाइ। वसपोलपिं जोगिनी द्यः धाइपिं तसकं तःधंपिं, भगवान बुद्धया ज्ञान थें जुयाच्वंपिं। न्ह्यागुसे वर्णन जुयाच्वंपिं, मला। खना नि। अय्‌पिं व द्यःपिं खः, जोगिनी द्यःपिं। सदां न्ह्याबलें छ्वये च्वनीगु, जोगय् च्वनाच्वनीगु। जोगय् ध्यानय् च्वनाः सारा सम्पूर्ण ब्रह्माण्डय् चाःहिलाः स्वयाच्वनीपिं खः। वपिं जननी धाइ, मला, इपिं जगत जननी धाइ नि त। अय्‌पिं जोगिनीपिसं क्वहां वयाः व सुरमामतियात आसे, सी मतिनि, छाय् सीत्यनागु छ? छ हथाय् चायेमाः ला? थ्व फुक्कं छलजाल याःम्ह ग्वबिखा मन्त्री खः। व मसीनि, व गन अगाछ राक्षसीतय् लानाच्वन। व अगाछ राक्षसीतय् व जक्षराजयाथाय् लानाः व जक्षराजं नकातुंकाः पाले यानातल वइत। छं छुं नं धन्दा काये म्वाः। कन्हय् कंस छं वने दइतिनि। छं करुणामय अष्टमी व्रत ज्वनाः आनन्द सुखं छ च्वनाच्वँ। छं करुणामय व्रत ज्वनेगु छं त्वःते मते, छ शीलय् च्वनेगु त्वःते मते, अष्टशीलय् च्वनेगु त्वःते मते। छ अष्टशीलय् च्वनाः करुणायात स्मरण यानाः च्वनाच्वँ। छं काय् नापं छं वने दइतिनि, धिलो जुयाः भोरया उया छाय् समय मतियाच्वन। छनाप वनेगु समय मतियाच्वन। अय्‌जुयाः कन्हय् कंस छं वने दइतिनि धकाः धयाः अय् धैर्य बोध बियाः भगवानपिं ला अन्तर्ध्यान जुयाः बिज्यात। थनंलि सुरमामति रानीया मनसं अति हर्षमान श्री करुणामयया नाम कयाव श्री बुद्ध धर्म संघया भक्ति यानाव श्री अष्टमी व्रत दनाच्वन। थ्व श्री करुणामय प्रत्यक्ष जुयाव सुरमामति रानीयात आज्ञा दय्‌कल, हे रानी सुरमामति, छं हताश चाये मते, परन्तु छं पुत्र कबीर कुमार नाप वनाच्वने दइतिनि थुका। थनया दिनसं अञ्जन नाम जक्षराजनं पालन यानातल। आः व नं थनया थां वयाः दुर्गा वनसं गुहां वनाव थव कर्मया भोग मतिया यायेमानि। थ्व बेलस छं पुत्र उद्धार यानाव छ्वया हये थुका। आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सुरमामति रानीया मनसं हर्षमान यानाव श्री करुणामयया भक्ति यानाव पुत्र कबीर कुमार नाप वने वाञ्छा यानाव श्री अष्टमी व्रत दनाच्वन। थनंलि कबीर कुमार जुलसां थ्वम्ह अञ्जन नाम राक्षसयाके बेलकाया थां वयाव देश भ्रमण यानाव वं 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 कर्मया फलया महादुर्गा वनसं लात। थ्व बेलस जूगु गथिंनगु धालसा सिंह, भालु, चल्ला इत्यादि वनजन्तुपनिसं बास यानाच्वनागु हनं जुजुनि धाये ख्वलचा थिनगु ल्वहंतं व्याप्तमान जुयाच्वंगु हनं किसिया न्हिपनं थ्यन्यागु मत्ता जुयाच्वंम्ह शंखमुखी धायाम्ह खिचा छम्ह दयाच्वन। हनं थ्वम्ह खिचाया नाम मात्रं वनया जनावरपनि सकलें कम्पमान जुयाच्वन। थथिंनगु वनसं कबीर कुमार लँ दानाव उखें थुखें स्वल जूगु बेलस थौलि चान्सं न्ह्यानाः न्हापाला गन घांगला जुयाच्वंम्ह म छम्ह घाल जुयाच्वन। पुरुष छम्ह खनाव मनसं त्रास चायाव अति करुणा चायाव स्वयाच्वन। गथिनं पुरुष धालसा मसं घाल जुयाच्वंगुलिं हि पिहां वयाव काव मिखां ख्वबि धारा हाय्काव पिकयाव थःगु वेदना सह याये मफयाव केके तुनाव ग्वःग्वः तुलाव मनापं भजिनं धुंकाव थरथरायमान ग्याकाव च्वंगु खनाव कबीर कुमारया थःगु दुःख दक्वं ल्वःमंकाव थ्व पुरुषया वेदना स्वयाव चिमिसं कुकुं ब्वय्काव मनसं संग कम्पनाया भायाव न्यनाव च्वन। आः व अञ्जन राक्षस, व हाकुसे वर्णन जुयाच्वंम्ह व राक्षसयात ह्यय्काः, गुलि जक ह्यय्क स्व, हला। आः व तसकं बांलाः, व बांलाःम्ह खनाः, ज्ञानीम्ह खनाः अय् यइच्वनी मनूतय्त। राक्षस दय्क, न्ह्याम्हसिनं देव दैत्य धयापिं गुलि नं दइ। इमिसं ययाच्वनी, मस्तय्त ल्याय्म्हतय्पिन्त उयो चन्द्रमा जरय् लानाच्वनी मखु ला। सुनानं थी फइ मखु धाइ, उके मास्ति उइके अय् अनेक विद्या नं दयाच्वंगु दु, चतुर्थ विद्या नं दयाच्वंगु दु। अय्‌जुयाः उइत नं वं ह्यय्काः, राक्षसयात गुखः ह्यय्काः, राक्षसं पालन याकाः नका त्वंकाः राक्षस ह्यय्काः व थाहां वल, राक्षसं तयाहल। आः च्वय् थ्यंक तयाहल बनय् दुने, हला। आः बिस्वं च्वंकाः वया बनय् दुने च्वय् थाहां वल, च्वय् थाहां वयाः का राक्षसं का छ थन गन वनेमाः हुँ धकाः उइत अनं छ्वयाहल। व ला अन दुर्गा बनं ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वन। आः बनं बनं आः धुं भालु दुथाय् लानाच्वंगु। आः थुके मांम्हेसिया व जोगिनी भगवानपिन्सं अष्टमी व्रत दनाच्वन धकाः धाःगु न्यना। व अष्टमी व्रत दनाच्वन, भगवानया भक्ति यानाच्वन, बुद्ध धर्म संघया नां कयाः अष्टमी व्रत दनाः व च्वंगु उके प्रभावं करुणामय खुसि जुयाः उइत दर्शन बिल। करुणामयनं दर्शन बियाः, ए सुरमामति, छं धन्दा कायेम्ह, उया कर्मया भोग याये बाकि दनि। अझ नं भतिचा बाकि दनि। अन व कर्मया भोग याये सिधल कि छन्थाय् जिं नापलात छ्वये। छं धन्दा काये मते, छं थ्व अष्टशीलय् च्वनेगु छ त्वःते मते धकाः धयाः अष्टशीलय् च्वनेगु। 10 अकुशलया पाप त्वःताः आनन्दं न्ह्याबलें सदा आनन्दं च्वनेगु। 10 अकुशल त्वःताः व च्वनाच्वंम्ह व सुरमामतिया जि काय् नाप वने दइतिनि धयाः अय् आश यानाः व करुणामय व्रत यानाच्वन। थुके व जंगलं बिस्युं वयाच्वंम्ह कबीर कुमार आः बिस्युं वंवं लँ दानाः दुने दुने लात। अले अन छु धाःसा छम्ह ब्यारा दु। तुति ततःपुम्ह हाकुसे च्वंगु वर्ण जुयाच्वंम्ह धनुक बाण ताछायाः बल्ला घांगला न्ह्यानातःगु दु, हला। घांगला न्ह्यानातःगु, व घांगलाय् सः वयाच्वंगु दु। घांगलां, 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 घांगलां सः वयाच्वंगु। अले शंखमुखी किचा धयाच्वंगु दु। शंखमुखी किचा त्वाः चौंसे शंख थें च्वन, तसकं तःधंगु शिकारी किचा। अय् शिकारी किचा, अले अन च्वंपिं वनजन्तुपिं यमराज थें इपिं। तसकं ग्याः धाः। अले अथे तसकं ग्याः व अन गुखः अन जंगलय् अय्‌थाय् दुने लाःम्ह। अन जंगलय् दुने छम्ह मनू वन। वं खन। व जंगलय् दुने च्वनाच्वंम्ह मनू ला मछम्ह घाः हाय्‌काः हि पिहां वय्‌काः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः ख्वबि धार धार हाय्‌काः च्वनाच्वन। सह यानां सह मफु व। आः छु जुयाच्वं थें वया थःगु दुःख वेदना दक्व ल्वःमन। वया व दुःख खनाः गय् दुःख जुयाच्वंगु जुइ व ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वंगु खनाः। चिमिसं ब्वय् ब्वय् च्या धकाः धयाच्वं। मला, चिमिसं ब्वय्‌काः हे च्वनाच्वं। अले वं न्यना नं च्वन वइत। भो दुःखी पुरुष, छं शरीरसं सुनानं घाल यानाव तल बिल धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह पुरुषं बिन्ति यात, भो महापुरुष, छिसकरपनि सु खः व छाय् थन वया धकं धाःगु न्यनाव कबीर कुमारं आज्ञा दय्‌कल, भो दुःखीजन, सुयां हे दैव विलोमय् जुयाव गोपिका मन्त्रीनं छ्वयाव छलजाल थथिंगु वनान्तर लात। जिजुलं अन वने थन वने मसियाव वयाव बेलसं लँ दानाव थथिंगु लँ क्यनाव हल। भो दुःखीजन, आव गथे याये धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह पुरुषं धाल, हे महापुरुष, जिं नं बिन्ति याये नु। गथे धालसा सुदास नामया ब्यारा छम्ह दयाच्वन। थ्व ब्यारा जुइ गथिंम्ह धालसा सह यानां सह याये मजियाव च्वंम्ह, जनारपनि जन्मराज थें जुयाच्वंम्ह महाभयानक ब्यारा छम्ह दयाच्वन। थ्व हानं शंखमुखी धाःम्ह खिचा छम्ह दयाच्वन। थ्वम्ह खिचा जुइ गथिंम्ह धालसा शंख थें त्वाः च्वमुयाव च्वंम्ह अतिनं भयानक मुति। थ्वम्ह खिचा खनाव आपालं लोकपनि मोचके धुंकल। भो महापुरुष, जितः नं थ्व हे खिचानं न्यानाव थ्व शासन यानाव च्वनेमाल। छु याये, जि म्वाना च्वनागु जुयाव निराश जुल। मूलमन्त्र मात्र धाये, छेन मात्र जक म्वाये दनि। जिगु माया कयाव दी म्वाल, झासँ ने, झासँ ने धकं छाय्‌नं धाःसा थ्वम्ह खिचा जिके हि त्वं वयेगु बेला जुइ धुंकल। हे महापुरुष, गथे धालसा मध्याह्नकाल समयसं निभाः लायाः उत्ताप जुयाच्वनीगु बेलसं प्यासया चाःगुलिं उखें थुखें आहार मलाइगु बेलस आहार लुइके मफयाः व जि थासय् वयाः हि त्वने वइ धकं हालाच्वंगु बेलस थ्वम्ह कबीर कुमारं मनसं भालफु, आः गथे याये? थनिया दिनसं धालसा जिके शस्त्र मदु, अस्त्र मदु, हनं जि मामं बियाहःगु मणिमाला सुदान्तं थन वन अन कुतुं वन धकं मफिया। आः गथे यायेमाल धकं धाःगु वचन आत्मायात करुणा तयावःगु भय चायाः आः आशा धयागु कोट पुनातःपिं बनियापनिसेनं लुमंकाव मनसं अति त्रास चायाव हनं फयाथें फयाथें झिझ यानाव धाल, हा दैव, थनिया दिनसं जिगु कर्मसं गथे याना हल? राजा कुलया जन्म जुलसनं राजकुमार धाय्‌का च्वने दवःम्ह स्वयाः जि दाजुनं विनाशनं जिगु कारणसं बैरीया भाव तयाः दुःख बिल वल धकं मामं सुदान्तं त्वःताः वनवास चानाव थथे धयानं गोमिखा मन्त्रीनं बानाचं थ्यंक वयाव जितः स्याये धकं इच्छा यानाव सिपाइँगणपनिसेनं लिकाव अन वने थन वने मस्याव चम्पक नागराजया वनाः थनं नाना तरणं नागराजयात यां जितः त्वःताव हनं तनं मजिया ध्वबिया छेँसं वनाव ध्वबिया नं गंगाया तीरसं तयाबिल। थ्व बेलस गंगानं रक्षा यानाव तल। नाना माथनं दंसं बिसु वंगु सह याये मफयाव कुम्भकारकया सं वनाव राजाया भयनं ग्यानाव थ्व वनान्तं त्वःताव थल। थथे धयानं पापिष्ट गोविखानं बिना हयाव अञ्जन राक्षस ल्हातिसं लाकाव बिल। थनं राक्षसयात बुझय् यानाव वयानं थथिंनगु विपरीत जुल। हा दैव, आव जिं गथे याये? थुगु भयनं मोचन यानाव ब्यु धकं हालाच्वन बेलस ग्वम्ह चाण्डाल प्रेष्ठ सुदास नाम ब्याधाया खिचायागु घंघला शब्द ताये दयाव गथिंनम्ह ब्याधा धालसा चण्ड क्वण्ड भुञ्ज धाये ल्हातुति ततः पुयाच्वंम्ह हनं धनुक बाणसं दुथ्याव मिखा जक ह्याउँक कनाव महाक्रोध यानाव चाकचिक्क स्वयाव भूमिसं कम्पमान जुइक थ्वय्क पलाख छिनाव तः शब्दनं हालाव थव ल्यूल्यू शंखमुखी धायाम्ह खिचा तयावल। थ्वम्ह खिचा जुइ गथिंम्ह धालसा धंवा जुलं अथिनं ज्वयाच्वंपिं म्हुतु धालसा सर्पया शंखया थें च्वमुयाच्वंम्ह हनं ल्हातुति सःयां भेल कितकाव वःगु खनाव चलगणपिं महावेगं बिस्युं वःगु जुल। थ्व बेलस वनया जनावरपनि बिस्युं वःगु खनाव वनजन्तुया काल जुयाच्वंम्ह शंखमुखी खिचां ह्वाँह्वाँ उनाव जनावरपनि लिना हःगु खनाव वनया जन्तुपनि सिंह धुं गना गुलस वंपस आदि थःथःगु जीवया रक्षा याये निमित्तिनं सकलें बिस्युं वःगु खनाव वया थ्वया मुस्याव आतां च्वनाव च्वंगु खनाव थ्व ब्याधानं शंखमुखी खिचा चलानं आंकनं च्वने छिसं थन दुने च्वंसां ज्यू। सकलें बिस्युं वं थन च्वंसां ज्यू, अझ वा वःबलय् सकलें बिस्युं वं खनाव वया थ्वया मुस्याव आतां च्वनाच्वंगु खनाव थ्वम्ह ब्याधानं शंखमुखी खिचायात लाय् लाय् बुयाव हालाव थ्व बेलस थ्वम्ह शंखमुखी खिचा कबीर कुमारया खनाव एक मन यानाव कबीर कुमारयात स्वयाव ब्वाँय् वेगं ब्वाँय् वल। थ्व बेलस कबीर कुमारया मनसं अतिनं त्रास चायाव थ्व जन्तुपनिसेनं वनाव वेगं ब्वाँय् वल। थ्व बेलस कबीर कुमार बिस्युं वंगु खनाव थ्वम्ह ब्याधानं लिल वल। थ्व बेलस थ्वम्ह ब्याधानं थःगु लिना वःगु थासं थासं वयाव लिना हःगु खनाव कबीर कुमार गन वने गन वने जुयाव मसियाव अम्बल सिमायासं गयाव सिमाया कचानं किकाव सुलाव च्वन। व कबीर कुमारं वया नाप खँ ल्हानाच्वन ला, व घाः जुयाच्वंम्ह स्वये दुःखी नाम पुरुष, वम्हं वइत घाः जुयाः हि वयाच्वंम्ह वया नाप खँ, छ सु गनं वया, छं छु ल्वः धकाः धया। ए खँ ल्हानाच्वंम्ह वं छु धयाच्वन, थन ला शंखमुखी खिचा धइम्ह छम्ह दु, अले ब्याधा छम्ह दु, फुक्क जनावरपिनि जन्म दु थें च्वंम्ह व, हला, माया धयागु भचा भ्याः भचा मदु, खने वया कय्‌कि, खने वया स्याइ। सुयातं वं बाकि तइ मखु, उकिं ब्याधा कय्‌कि माया दइ मखु। माया दुसा ला वं कय्‌काः स्याइ मखु, हला। व ब्याधायाके भचा माया मदु, शंखमुखी खिचा वं लहिनातःम्ह दु, व शिकारी खिचा खः, वं गु खः। ताःन्वःगु प्यासागु समयके ब्वाँय् वयाः जिके जि द्वं वइ, अले वं हिचुल न्याये वल, जि सी। थ्व ला गुलि याये धुंकल, गुलि याये धुंकल वं। आः थन वइगु समय जुइ धुंकल, थ्व मध्याह्न जुयाच्वंगु। छ थन च्वने मते, बिस्युं, बिस्युं। वये वइन व, वये वइन, अय् हालाच्वंच्वं हे अन खिचा वाउँ वाउँ वनाः व खिचा ब्वाँय् वयाच्वंगु दु। अन चल्ला, मला अन च्वंपिं न्हू भालुत, व दयाच्वंपिं जनावरत अन ग्यानाः बिस्युं च्वन। अले व दक्व जनावरत बिस्युं वयाच्वंगुलिं यानाः व कबीर कुमारं अन च्वने मजिल, छाय्धाःसा स्याइन, का बिस्युं माल। कबीर कुमारं व जनावर थें बिस्युं वन। जनावर थें बिस्युं वनाच्वने माल। अय् मतिइ मतिइ वनाच्वन। गय् समय व थ्वम्ह जुजुया कुलय् जन्म जुयाः राजकुमार धाय्‌काः च्वनाः नं थ्वम्ह खिचां वाउँ वय्‌काः अय् ब्याहा छम्हस्यां स्याइन धकाः या ग्यानाः बिस्युं च्वने माल। गय् भय व। जि जन्म जूगु अवस्थाय् जितः जिमि दाजु अलल मन्त्र राजां जिगु प्राणय् ईर्ष्या तयाः स्याये धकाः जितः स्वल। हला। अनं नं जितः छलय् यानाः गुगु खः, ब्याहा यायेत तर्कय् जुल, हुर्के जुल। हुर्के जुयाः अनं नं जितः थुजुक यात मखु, जिगु गय् कर्म विपाक जू, गय् कर्म जू, गय् कर्म ज्वनाः जि जन्म जू। अनं नं बिस्युं वने माल जि। अनं नं बिस्युं वनाः गनं वने गनं वने जुयाः नागराजयात स्वल। नागराजयात छ्यानाः अनं नागराजं जितः त्वःताल। नागराजं त्वःताल धयाः नं गनं वने गनं वने जुयाः ध्वबय्‌थाय् छ्यं वना। ध्वबय्‌त गुलि ह्यय्‌काः बुझे यानाः अनं नं द बिस्युं वये माल। ध्वबय् थासं नं जि बिस्युं वये माल। अनं नं बिस्युं वनाः गनं वने गनं जुयाः व ध्वबय्‌ं जितः गंगाया तीरय् थ्वल। गंगाया तीरय् अन खुसिं खुसिं व खः गंगायात शरण वनाः गंगां नं त्वःताल। आः जि गनं वने गनं वने जुयाः कुमाःयाथाय् शरण वना। कुमालं नं जितः गुलि यायेमाःगु खः, उगु नियम अनुसार द बचय् यानाः अनं नं छलय् यानाः ब्वाँय् वया। आः अनं नं वने थाय् मदु। आः गन वनेगु का जितः? वना वना थाय् जितः जिगु कर्मया विपाकं दिना हयाच्वन, जि बिस्युं वयाच्वना। वना वने थाय् दु मखु। जंगलं जंगलं बिस्युं वनाः नं अय् थाय् अगाछ थासय् जंगलय् जि कुतुं वन। आः जंगलय् कुतुं वन धकाः धयाः नं अय् राक्षसीया ल्हातय् लात, राक्षसीया ल्हातय् नं राक्षसीत नं बुझे यानाः अनं थाहां जि आः थ्वयाथाय् मखुथाय् लात। आः जितः समय जुयावल, आः छु यायेगु का? गय् भय चायाः वयाच्वने माःगु जि। स्याये स्याइन, सी हे सीन ला धयाथें ग्यानाः व गुगु अन बिस्युं वयाच्वंम्हस्यां अय् मतिइ तयाः बिस्युं खिचां व कबीर कुमार खने धुंकल, कबीर कुमार खने वयेधुंकाः वं ला ताके यानाः वल कबीर कुमारयात। हला, ब्याधां ला धनुक बाण ताके यानाः खने वये कय्‌के धकाः तुतिया थपाय्‌म्हसिगु। अले व न्यासि वःबलय् पृथ्वी भूमि नाप कम्पमान जुल, सः वः। धुकु, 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 धुकु सः वः। मला, अले पलासिबलय् तसकं सः वः। लाकां मन्यासे ब्वाँय् सः वइ, मला। तसकं सः वः। उके माथि तुतिया थपाय् पुंपति, मला। ग्यानापुसे हाकुसे च्वंम्ह स्वया राक्षस न्याम्ह। अले व वनय् च्वंगु व साप भेटनाः किक किक व खिचा व निम्हं ब्वाँय् वयाच्वन। वं व का का धकाः खिचायात बल बियाः खिचायात का का ज्वँ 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 धकाः याः वं। धमाधम वं भायाः व ब्वाँय् वल, खिचा न्ह्यः न्ह्यः वल दु। खिचां खन। गन वने गन वने, अनं थन मदु, जनावर जन्तु ला फुक्क ब्वाँय् वने फुक्क बिस्युं वन, कबीर कुमार ला बिस्युं मखु, गन गन काचा काचा सिमाय् थाहां वन। सिमाय् थाहां वनाः सिमाया क्वय् च्वकाय् थाहां वनाः अम्बः मां लात, अम्बः मां व हलं किकाः सुलाच्वन, खिचां खं, खिचां वयाच्वन, वां वां वयाच्वन। व आनन्द थ्व बेलस थःम्ह खिचायात नं खनाव, खिचां नं धालसा खनाव थःम्ह ब्याधां नं धनुक बाणं स्वयाव हाहाकार नं हालाच्वनागु शब्द तायाव हानं थ्व ब्याधां नं ह्यंगुलिं मिखा कनाव वाकतत न्ह्याव चाकचक उलाव स्वयाच्वनागु खनाव कबीर कुमारया मनसं भालपाव धाल, अहो आश्चर्य, राजा धाय्‌काव चक्रवर्ती जुयाच्वन। हानं बारम्बार राजा धायाव देवराज धाये खव। थ्वपनिसं नापं जि ज्वरि जुयाच्वन, परस्पर जुद्ध यानाच्वनागु जि खव, छु याये? थनियातिंसं थथिंनं ब्याधां नं दिकाव किंचित खिचां नं उकाच्वंम्ह, हा दैव, थनिया दिनसं धालसा जिगु ल्हातं नं शस्त्र मरु, अस्त्र मरु, थथिंनं धयानं जि मांम्हं बियाहःगु मणिमाला सुदान्तं नं गन कुतुं वन मसिया। हे परमेश्वर, थुगुलि मणिमाला खुन्हु दतसां नं आकाशं खुन्हु ब्वलसे वने छु याये? थनिया दिनसं विधातां नं दुःख बियातल तिनि। थ्व पापिष्ठ ब्याधानं थनिया दिनसं कारण मदय्कं निष्कारणं वैरया भाव तयावल। छु याये? थथिंम्ह अकालया कारण मदय्कं कारण जुयाच्वनाम्ह पापिष्ठयात नं स्नेह याना नं मजिल, मान्य याना नं मजिल, गुण क्यना नं मजिल, दान बिया नं मजियाच्वनाम्ह थथिंम्ह दुष्टजनयात गथे यानाः जुइ व? दैवया नाम कयाः जक भिन थुका धकं छु याये? क्षत्रियसं चूडामणि जुयाच्वनाम्ह चन्द्रमा समान राजकुलया भोग यानाच्वना दयाच्वनाम्ह थथिंम्ह ब्याधाया ल्हातं नं वने मालिन। हा दैव, थः पूर्वजन्मया फलं थथिंगु दुःख भोग याये माल। थ्व सार संसार धाया पदार्थ सकलें नं अनित्य, थः कर्मभोग अनित्य, थः नाप नं वल खनी जितः नं। हा दैव, थनि थथिंम्ह ब्याधाया ल्हातं नं वने मालीगु जुल धकं दुःख ताये माल। थ्व संसारसं जन्म जुयाच्वंपिं नं सुयातं नं जितः थेंज्याःगु दुःख आपत मजुइमा। हा दैव, पाप जालका थुका थथिंगु कष्ट सुयातं नं मजुइ माल। हे दैव, थथिंगु असार जुयाच्वनागु प्राण खुइन धकं ग्यानागु मखु। थ्व चण्डाल मान अपमान, दया माया करुणा कृपा छुं नं मदयाच्वनाम्हया ल्हातिं नं ला धकं निम्हतिं नं ग्याना। हे दैव, थनिया दिनसं करुणाया आत्मा जुयाच्वनाम्ह जितः रक्षा यायेमाल धकं श्री करुणामय नाम स्मरण यानाच्वन। आः व सिमाया च्वय् सुलाच्वन। व ब्याधां ह्याउँगु मिखा कनाः चाचा चाचा सिमाय् चाचा चाचा हिलाः स्वयाः खनेदुं तुं केके धकाः धनुकय् बाण तयाः वं वाकत न्याः खिचायात धयाच्वन। खिचां वनाः स्वये स्वये च्वंगु दु। थन फोटो तयातःगु। कय्‌किन वं, हला? आः वइत कय्‌किन वया ग्यानाच्वन। भिजौ समय जू। वया नुगः मछिनाः करुणामययात वं स्मरण यात। चक्रवर्ती राजा धाय्‌का, राजाया नं राजापिन्त चक्रवर्ती राजा धाइ। अय् राजा, चक्रवर्ती राजाया कुलय् जन्म जुयाः नं थथे खिचा व ब्याधाया, हला, कुका ग्याकाः जुयाच्वनेमाल। भय् भय् शस्त्र, हला, ज्वनाः भय् भय्‌पिं नाप संग्रामय् युद्ध यायेत तयार जुयाच्वनीपिं चक्रवर्ती राजा। अय् कुलय् जन्म जुयाः नं थज्याःम्ह खिचां कुकाः जि च्वनाच्वनेमाल। आः जि छु याये हे भगवान, ग्यावल मखु, सारा सम्पूर्ण संसारय् अनित्य खः। छन्हु ला छन्हु सिनावने माः हे मानि, अवश्य नं सिनामानि। जन्म जूक्व सारा सम्पूर्ण सिनावने पक्का खः। छन्हु कि छन्हु सी धकाः ला सी। तर अय्‌नं थ्व कृत अकृत धाःगु थ्व छुं हे माया दया छुं हे मदयाच्वंच्वंम्ह। न्ह्यागु यानाः नं ज्यू मखु, ध्यबा बियाः नं ज्यू मखु, दान बियाः नं ज्यू मखु, ह्यय्‌काः नं ज्यू मखु, गुण क्यनाः नं ज्यू मखु, थथे यानाः छुं नं यानाः नं ज्यू मखुति मखु थ्व थज्याःम्ह ब्याधा। आः गथे याःसा जि भगवानया नां काःसा थुकी जुइ, हे भगवान धकाः धयाः व करुणामययात रक्षा या धकाः धयाः व अन च्वनाः करुणामययात स्मरण यानाः करुणामययात वं अम्बः कयाः छायाच्वंगु खः। अन च्वय् ला अम्बः माःसा ला अम्बः धुयाः न्याः स्वयाच्वनी हं। ताय् हाकः जुइच्वनी हं। अले व बाला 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 थें जुयाच्वनी। ज्वाँय् ज्वाँय् स्वयाच्वनी, व अम्बः माः तम्मा जुयाच्वंच्वंके। अन च्वकाय् च्वनाः सुलाच्वन। गथे माकः सुलाच्वनी मला। मनूतय्‌सं तं पिहां वइ सुरय् ला माकः स्वये मला। थ्व माकलं नं दुगु थ्वयात मकइसें त्वःते ला। अप्वां कय्‌केत, काकलं कय्‌केत स्वःसा व उखें स्वात्त उखे सुली, उखें उखें स्वात्त सुली नि मला। माकः गुलि चलाख मला। न्ह्यागु याःसां झी बुइ मखु माकः लागि। आः व कबीर कुमार अथे सुलाच्वन। उखें उखे उखे स्वात्त, उखें उखे स्वात्त सुलाः, अन च्वकाय् च्वनाः सुलाच्वन, व ग्यारां खंके फु मखु। खिचां धाःसा खं। खिचां खं, खिचां ह्वां वं च्वय् स्वयाः उलाच्वन। उयाच्वन व आः कय्‌किन व ग्यानाः करुणामययात स्मरण यानाः, हे करुणामय रक्षा या। आः व समय गयो धाःसा छुं भतिचा समय जक बाकी दनि जुल। आः सी हे सिन। कय्‌केसाथं व लाकिल सित बाणं। अय्‌जुयाः व ग्यानाः हे परमेश्वर जितः रक्षा या धकाः धयाः स्मरण यानाः करुणामययात स्मरण यानाः। थ्व बेलस वंम्ह करुणामयनं जूसां कबीर कुमारया महादुःख जुयागु च्वंगु थःके भक्ति यानाच्वंगु खनाव अति करुणा चायाव माथर नामं विद्याधर आदं यानाव बियात। थनंलि कबीर कुमारया मनसं अति वेदना जुयाव बिन्ति यात, हे करुणामय, थनिया दिनसं कारण मदु, कारण त्वल मदु, ज्वरि मखु बिना कारणसं दुःख सियाव च्वनाम्हयात उद्धार यायेत्यल धकं तिलोदकं नाना प्रकारं बिन्ति यानाव च्वनागु खनाव सिसाफलं आः व खनाव थःगु ल्हाः तनसं तयाव निपा ल्हातं पतिं श्री करुणामय ध्यान यानाव थःगु अंगुल पासा कयाव अम्बलं पासा छायाव नमस्कार यानाव ल्हात निपानं हात ज्वलपाव थथाय्‌मान ग्यानाव च्वने जुल। व कबीर कुमारं अम्बः पासा पासा कयाः करुणामययात स्मरण यानाः व अम्बः छायाच्वंगु व करुणामयनं च्वय् च्वंम्ह करुणामयनं सीकाः स्व, थ्व मचा कबीर कुमारयात बैरी मखु, शत्रु मखु, छुं नं मखु, अय् मखु, मचायात वं स्यायेत तयार जुयाच्वंगु ब्याधां आः थुइत बचय् यायेमाल धकाः धयाः मांथर विद्याधर धकाः धाइम्ह विजेश्वरी, हला, तुति छपा यानाः तुति छपा तयाः कयाः ब्वय्‌काः अले कर्ति ज्वनाः, हला, पात्र ज्वनाः, ठ्याक्क पात्र ज्वनाः, कर्ति ज्वनाः, सारररर आकाश मार्गं सं पं पं धयाः ब्वयाच्वंगु। हला, फतत स्वयाः मला, विजेश्वरी मां फतत खँ आकाश मार्गं च्वय् च्वय् आकाशं ब्वयाच्वंगु। हला, आः व विजेश्वरी मां अथे आकाशं ब्वयाच्वंगु कारण छु धाःबलय् सुयातं नं आपत परे जुल धाःसा, सुयातं नं आपत परे जुल, छुं दुःख जुल धकाः धाःसा क्वय् झी च्वंपिं मनूतय्‌सं व विद्याधरीत आह्वान यानाः, ए विद्याधरी माता, रक्षा यानादिसँ, समय जुल, थ्व तसकं दुःख जुल धकाः। अय् यानाः व वसपोलयात गुखः ध्यान यात, जप यात, यात धाःसा वसपोल पाहां वइ। पाहां वयाः छु धाल व हे वरदान बी। छु धाल व हे वरदान बी। अय् जोगिनी जुल। उकिं व विद्याधरी माता आकाशं चाचा चाचा हिलाः गय् सुयां नं दुःख जुल, वइत उद्धार याये धकाः आकाशं ब्वयाः चाचा हिलाच्वन। अय् समय व करुणामयनं विद्याधरीत आह्वान यानाः का मचायात दुःख जुल। छं वनाः थथें वनाः छं उत रक्षा यायेमाल। समय मान्त मला, छकूचा समय नं कय्‌कू न्ह्याः सी नं मला। अय् समय जुल यानाः उत करुणामयनं धयाबिज्यात। थ्व बेला श्री करुणामय आज्ञानं माथर नाम विद्याधरनं दिव्य दृष्टिनं कनाव शोक बेलस कबीर कुमारयात ब्वम्ह सुदास नाम ब्याधानं धनुकट्टा छायाः कय्‌काव सिमाय् च्वसं च्वंम्ह कबीर कुमारया कय्‌केयात तयार जुयाच्वन खनाव अतिनं करुणा चायाव हतासनं ग्वानव वेगनं आकाशवाणी जुयाव थुगुलि थासं थ्यंकल वयाव सुदास नाम ब्याधा शंखमुखी खिदा निम्हस्यानं थ्वपन निम्हस्यागु उपरसं अतिनं क्रोध यानाव चन्द्रहास खड्गनं प्रकाश यात। छ्यानदा बिना कारसं अपराध मदय्‌कनं मेवया प्राण कयाव तयार जुयाच्वंपिं सुदास नाम ब्याधा व शंखमुखी खिचा थ्वपनि निम्हस्यातं चन्द्रहास खड्गं शिर छेदन यानाबिल। थ्व बेलस सुदास नाम ब्याधानं ज्वनाच्वंगु धनुक शिरनं नापं कुति वन। अन अन्तकाल बिचाः मयाकं अहंकार यानाच्वंम्ह ब्याधा खिचाया शिर त्वाःल्हानाव बियया निमित्तिनं कबीर कुमारया वनजन्तुपनिस्या जीवया रक्षा जुल। थ्व बेलस ब्याधाया हस्तसं लानाव जीवया संशय जुयाच्वंम्ह थरथरायमान ग्यानाच्वंम्ह कबीर कुमारयात भलसा बियाव आज्ञा दय्‌कल। भो थ्व बेलस माथर नाम विद्याधरया वचन न्यनाव न्यना मात्रं मनया अति आनन्द जुयाव सिचुयाव बारम्बार नमस्कार यानाव तुति निपासं भ्वपुयाव बिन्ति यात, हे परमेश्वर, हे परमेश्वरी, धन्य धन्य छलपोलया दया थनिया दिनसं मृत्युया द्वारसं च्वनाच्वंम्हया प्राण रक्षा जुयाबिल, यानाबिल। वम्ह छलपोलया चरणसं कोटि कोटि नमस्कार, नमस्कार। हनं करुणामय धयाम्ह छलपोल, विद्याधर धयाम्ह छलपोल, छलपोलया चरणसं बारम्बार नमस्कार धकं नाना मात्रं बिन्ति याकव वचन न्यनाव थ्वम्ह विद्याधरया मनसं अति रस तायाव आकाशवाणी जुयाव थव नापं ब्वनायन। व आकाशं चाःहिलाच्वंम्ह विद्याधरी मातानं व गुगु करुणामय आज्ञा अनुसारं ठ्याक्क क्वसःगु अवस्थाय् ला उत कय्‌केत तयार हे जुइगु, समय व्यर्थ जुइगु। हला? अकिं छथुं हे गुगु आकाशं क्वब्वाना वयेधुन स्वाहा क्वब्वाना वयेधुन चन्द्रहास खड्गं उइत प्रहार यात। धनुक बाणं उइत छ्यं नं कुतुं, खिचायात नं, हला, छ्यं ध्यनाबिल। अले अय्‌जुयाव चन्द्रहास खड्ग ज्वनाच्वंपिं द्यः दु, मला। सफय् च्वंम्ह द्यः नं छु ज्वना? वज्रयोगिनी द्यः नं चन्द्रासन, उपिं जःपिं गुगु 45 न्याम्ह दु मला, फुक्कं वया खः। जोगिनी जःपिं। व खड्गं छेदन याः व छ्यं कुतुं वन, व नं शंखमुखी किसां सित। अले व ला मिखा तिस्यानाच्वन ला। हे करुणामय रक्षा यानाब्यु धकाः अम्बः छायाच्वन। व कबीर कुमारं हे ग्याये माल, ग्याये माल मचा। छं धन्दा काये माल धकाः धाल। अले अन ला यक्व गुलि नं अन वं दुःख बियाच्वंच्वं मला। व थासय् व गु एरिया अन च्वंपिं सकलें सिया जीवन रक्षा जुल धाः। हानं हानं अय् दुःख वं बी मखुत धाः। अय् ला दुःख वं न्ह्याबलें बियाच्वनी। मला अय् दुःख बीम्हय्सिया लागि व अय् दुःख मयासें मगाः, क्रोध पिकनाः तं वय्काः अय् दुःख छेदन याः। तर अन विद्याधरी मांतय्सं छु धाःसा अय् स्याः पाले मज्यू। विद्याधरी मांतय्सं नं अन स्याः पाले याइ। कारण करुणामय आज्ञा ला स्याः पाले ला मखु। अन सुयातं सकसितं नकेगु, त्वंकेगु, सकसितं बिचाः यायेगु, नये मखंपिन्त नकेगु, सकसितं दया माया करुणा, करुणामय आज्ञा ला थ्व खः नि, मला। करुणामय आज्ञा वं विरोधय् वन विद्याधरी मां। तर सुया लागि वं धाःबलय् सारा सम्पूर्ण गुलि नं प्राणीपिनिगु जीवन रक्षाया लागि वं जुल, व याःगु जुल। अनि अय् कर्तव्य अनुसार वं जीवन रक्षाया लागि वनेमाःगु जुल। व जीवन रक्षा यायेत सारा सम्पूर्ण जगतय् च्वंपिं प्राणीपिन्त, अय् मखुपिं दुष्टजनपिन्त, अय्‌पिं दुष्टतय्त छेदन यायेत व खः व विद्याधरी मांतय्‌पिं। अय्‌पिन्सं अय् व धारण यानाच्वंगु। अले व कबीर कुमारयात दँ दँ, छं धन्दा काये म्वाल, छं आनन्द जुइ म्वाल, दँ दँ धाःबलय् अले वयात नमस्कार याना, कोटानुकोटि नमस्कार। दण्डवत याना, दण्डवत नं याः, वयात कोटानुकोटि नमस्कार, टक टक याना, सर मला। दण्डवत धकाः निगू स्वंगू किसिमं दण्डवत याः। म्ह छम्हं दानाः दण्डवत याः। म्ह छम्हं हे टक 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 यानाः स्वाट म्ह छम्हं दानाः दण्डवत याः। हानं टक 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 यानाः पुलिं जक चुयाः दण्डवत। हानं फेतनाः थें टक यानाः दण्डवत याः। निगू स्वंगू किसिमं दण्डवत याः। भगवानया नां कयाः, नां कयाः। कोटानुकोटि नमस्कार, हे परमेश्वर, हे करुणामय, हे विद्याधरी माता, रक्षा यानाबिल। मन आनन्द जुल, शीतल जुल। अला हे तानय् तं वइबलय्, ग्याइबलय् खः, तानय् मा चःति वइ, चःति वइ। शीतल जुल, जितः आनन्द जुल, हे परमेश्वर, हे मां, रक्षा यानाबिल धकाः खुसी जुयाः बिन्ति यानाच्वंम्हय्सित आः ग्याये म्वाल कनु। आः छ जि नाप हे यनी धकाः व माया। दुःख जुया, यक्व दुःख जुल नि, हला? यक्व दुःख जुल, आः छं दुःख सी म्वाल नु, आः छन्त दुःख सीगु समय सिल ला छंगु आः नु धकाः अन नापं ब्वनायंकू जुल। थ्व बेलास थःगु छेँय् थ्यंकाः महा आनन्दनं दिव्य भोजन याकाः तल। थ्व बेलास छन्हु न्यायाधीशं कबीर कुमारनं ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, हे कबीर कुमार, आव छ एकचित्त यानाव न्यँ। गथे धाल श्री करुणामय धयाम्हं गुरुनं गथिंम्ह धालसा श्री लोकनाथ धाय्काव संसार प्रति दया च्वंक सकस्यातं गुगु भय नं जुल, उगु उगु भय मोचन याना बिज्याकम्ह हनं संसारसं सत्त्व प्राणी उपरसं करुणा तयाव लोकपनि उद्धार याकाव कारणसं जित भाला बियाव तल। जिं भाला कयाव माथर विद्याधर धकं नाम प्रख्यात यानाव तल। परन्तु हिंसा यायेगु छता जितं धालसा बिया मत। हे मानव कबीर कुमार, थ्वते कारणसं राग द्वेष मोहया बससं च्वनाव च्वनाम्ह ब्याधा हनं शंखमुखी धायाम्ह खिचाया थ्वपनि निम्ह जिं हिंसा याना छ्वये धुन। हे कबीर कुमार, आवं छं गथे जुल धालसा छन्त जूगु दुःखया विस्तार जितः भतिकं धकं धाःगु न्यनाव कबीर कुमारं अतिनं कोमल वचन यानाः थःगु दुःखया वेदना बिन्ति यात। थ्व बेलस कबीर कुमारं स्यूगु दुःख वेदना सकतां न्यनाव अतिनं करुणा चायाव थ्वम्ह कबीर कुमारयात मालक विद्या आदिक नाना प्रकारया मोहन विद्या, चतुष्षष्टि विद्या पारंगत जुइक स्यने बिल। बियाव धाल, भो कबीर कुमार, आव छन्त मनसं भालपाव सः कार्य यानाव हुनि छं छंगु छ जुलसां थःगु राज्य लिहां वनाव राज्य भोग यानाव सुख आनन्दनं च्वन हुनि धकं आशीर्वाद बियाव धाल, भो कबीर कुमार, आव छ जुलसां थाना थान्तसं आम मोहन विद्या यानाव जगत मोह याये धुंकाव छन राज्य थ्यंकाव वनाव छन अबुयागु सिंहासन जायाव राज्य अभिषेक कयाव चक्रवर्ती राजा जुयाव प्रजालोकपनिस्त पालन यानाव न्हिथं न्हिथं शुक्ला अष्टमी व्रत यानाव च्वनाहुने धकं हिंसा छता याये मते, हिंसा मयातसा ननानं स्वर्गवास लाये दइ। विशेषनं श्री करुणामयनं रक्षा थनं सकल लोकनं मानय् याकाव च्वने दइ। भो कुमारीबा, छं जुलसां छ्या धात्रीफल छायागु पुण्यनं छन्त छंगु मनोरथ पूर्ण जुइव धकं थ्वता। थ्वम्ह गुम्ह मनुष्यनं श्री करुणामयत भक्ति यानाव धात्रीफल छायाव सेवा यात व मनुष्यया सदाकालं सुख कल्याण जुइव। थुका गथे धालसा गुम्ह सिंह सार्थ बाहु धयाम्ह महाजन रत्नाकर बने ज्याल वन। राक्षसपनिसे हस्तसं लानाच्वन बेलस श्री करुणामयया सुमरण यानाव भक्ति यानाच्वन। थ्व बेलस करुणामयनं अति करुणा चायाव रतिकर धाये च्यानाच्वंगु मतसं बिज्यानाव मालक उपदेश बियाव श्री बराह नाम अश्वराजया रूप धारण यानाव म्हसं तयाव काल समुद्र पार यातकाव थवगु देश थ्यंकाव सिंहल राजा धकं प्रख्यात यातकाव गुल। सुधन सुखन काल हनाव च्वन। हे कबीर कुमार, अथिनं राक्षसपनिसं ल्हातिसं लानाव भक्ष्य यायेत तयार जुया च्वंपिं गुम्ह करुणामयया दयानं उद्धार जुयावन। थ्वते कालं श्री करुणामयया भक्ति यायेगु च्वने हुनि धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव कबीर कुमारया मनसं अतिनं आनन्द जुयाव थ्वम्ह माथर विद्याधरया चरणकमलसं भ्वक पुयाव बेला कयाव मनसं अति हर्षमान यानाव थःगु देश स्वसे गमन यानाव बिज्यात। थ्व बेलस थःयागु लँसं नाना प्रकार ग्राम नगरसं मोहन विद्या प्रभाव यानाव मायारूपी जुयाव नाना माथनं म्याहलाव प्याखं हुयाव थानां थान्तनं शिष्य दय्‌काव अधिकनं सकल मनुष्य मुनकाव सकल लोकनं मान्य यातकाव तयाव जूगु जुल। व गुम्ह विद्याधरी मातानं ब्वनेका छन्त छु छु दुःख जुल, गय् गय् जुल, गय् जुल धकाः न्यनाच्वंसें अले थथे थथे दुःख जुल धकाः सारा सम्पूर्ण वृत्तान्त कने। आः गुलि माया वन मला। तर माया वनाः उइत आशीर्वाद नं बिल, छ हानं छं देशय् वनाः छ जुजु जुयाः छ सिंहासनय् च्वनाः चक्रवर्ती राजा हे जुइमा छ धकाः आशीर्वाद बियाः अले वसपोलं धाइबलय् स्व, वसपोल करुणामय भावभक्ति यात गुलि तक आनन्द जुइ। इपिं करुणामय भक्ति याःगु छं त्वःते मते। तर वसपोल करुणामयनं छगू अय् यानातःगु दु कि हिंसा कर्म याये मते। हिंसा कर्म यात कि वके फल अवश्य वइ। हिंसा कर्म याःगु फल अवश्य वइ। उकिं व हिंसा कर्म छता याये मते, जितः नं हिंसा कर्म याःगु ज्या ला मत। तर अय्‌गु दुःख याःपिन्त जिं गुखः दुष्टतय्‌त छ्यं जिं याये माःगु जुल। अय्‌सां जिं याना। छाय् दुष्टतय्‌त याये माःगु अवस्था। अय् छं हिंसा कर्म सुयातं नं म्वाये फु, याये नं मते। हिंसा फयामफुगु छं याये हे मते धकाः उइत आशीर्वाद बिल। हिंसा यात कि स्वये, कर्मया फल छन्त अवश्य वइ। आः छन्त जिं अनेक विद्या स्यनाबी धकाः धया, मोहन विद्या ला, मोहनी यायेगु, मनूतय्‌त मोहनी यायेगु ला। अय्‌गु मोहनी यायेगु विद्या स्यनाबिल। मोहनी यायेगु विद्या, नाट्य विद्या, अनेक चतुःषष्टि विद्या धायेगु विद्या सारा सम्पूर्ण पारंगत जुइक, विद्या स्वयाः नं पारंगत जुइक सय्‌क अय् विद्या स्यनाबिया का। आः छ थ्व मोहन विद्या क्यनाः छ नाट्य मण्डल दय्‌काः हुँ, छंगु देशय् हुँ। थ्व मोहन विद्याया करामत क्यनाः छ अन सिंहासनय् च्वँ धकाः धयाः वसपोलया आशीर्वाद कयाः व सय्‌काः वन। विद्याधरी माताया व मोहनी तसकं का। हुँबैछौं मला। अय् कराजीके मोहनी विद्याधरी माता। व विद्याधरी माताया व अय् मोहन विद्या कयाः व अनं लिहां वयाः थःगु देश वये धकाः देश वं वं चाःहिला वं वं थासय्, थाय् थासय् वं थःगु मोहन विद्याया प्रभाव क्यनाः नाट्य मण्डल दय्‌काः शिष्य दय्‌काः प्याखं हुलाः प्याखं हुलाः क्यनाः वं छगू रूप फेरे याना। रूप नं गय् धाःसा नकतिनि ल्याय्म्हचाम्ह जूगुलिं यानाः वं थःगु रूप फेरे यात। मिजंम्हेसिगु रूप फेरे यानाः मिसाम्हेसिगु रूप धारण यात। मिसाम्हेसिगु रूप धारण यानाः अले शिष्य दय्‌काः अनेक तरहं प्याखं हुलाः क्यना क्यना धमाधम थःम्हेस्यां गुगु मोहन विद्या मोह यानाः, मोह यानाः वइच्वन। अले मनूतय्‌त छु यात, व मोहनया विद्या यानाः मनूतय्‌त व प्याखं स्वयेगु इच्छा जुइ। झीथाय् नं न्हापा झी आः गुँला धाइ, मला, पहिला सुरुइ गुँला धाइ। अले गुँलाबलय् अनं लिपा यंला धाइ, अले यंलाबलय् झी प्याखं स्वयेगु दु, दबू प्याखं स्वयेगु चलन दु, मला। दबू प्याखं यंला जिमि खः, मला। अले दबू प्याखं स्वने, उखें थुखें दबू प्याखं स्वने, दबू प्याखं का गन दा थौं, गन प्याखं, का, का याकनं जान थौं, झी तुरुन्त ब्याहा वना, वने माल। सुने स्वये, मला, नयेत्वने मयः। आः थौंकन्हय् लौ प्याखं ला मरु, तर अय्‌सां नं न्हापा मला 20-30 वर्ष न्ह्यः, 40 वर्ष न्ह्यः ला दौ प्याखं ला यक्व हे दु, थःसं नं स्वया ला, मला। वयां यक्व वर्ष न्ह्यः ला आः न्ह्याबलें दु जुइ। आः थौंकन्हय् वयाः धकाः प्याखं त मरु, अले व प्याखं यायेबलय् व मोहनी, मोहनी याइ, प्याखं क्यनीपिन्सं मोहनी याइ का। व प्याखं क्यनीपिन्सं मोहनी यानाः ला, व प्याखं क्यं, त म्हिगः ला प्याखं क्यं, थौं न्ह्याम्ह जूसां मरु, गनं ला, का न्ह्याम्ह जूसां, का, व प्याखं क्यं, मला। तुरन्त वया नापं का। थ्व मोहनी कलाः जुइ कि। अय् व झीत व दबू प्याखं झी स्वयेगु इच्छा झीगु चलन दु। आः नं दनि चलन ला। गनं गनं क्यंथाय् क्यने फु दबू प्याखं न्ह्यः चलन। सारा थासय् दबू प्याखं क्यने, अय् दबू प्याखं नाट्य मण्डल धकाः आः गन क्यने धाःसा आः झी अन यक्व दनि, अन दनि दबू प्याखं राष्ट्रिय नाचघरय् अन क्यनेगु दु। दबू प्याखं क्यनेगु चलन दु। धात्थें थें च्वंगु जुइसें व थ्व स्वयेगु मन जुइके आनन्द वय्‌क, थ्व व पाय् भाव हाव क्यना, हाव हाव क्यना यानाच्वनी। अय् मौन विद्या खः व, मौन विद्या व करामत, अय् विद्याया करामत क्यना व कबीर कुमार अन वयाच्वन। थ्व प्रकारं मौन विद्याया करामत क्यनाः वं वाराणसी धाःया काशी देशया समीपसं थ्यंकः वल। थुगु देश जुइ गथिनं धालसा अत्यन्त मनोहर जुयाच्वन। थानसं हनं राज्यलक्ष्मीं पूर्ण जुयाच्वन। थथिंगु थानसं वम्ह कबीर कुमार थ्यंकः वयाः मौन विद्याया प्रभाव क्यनाः देशवासी जनपनिसेनं कलय् मोह यानाः थः वशसं तयाः नाट्य कीर्तन दय्‌कल। गथिंगु नाट्य धाःसा नाटकी नर्तकी प्याखं स्यनाव नाना तरनं म्ये हालाव स्यनाव लोकपनिसेनं सकलें वशसं तयाव नाट्य कीर्तन दय्‌काः धायाव प्याखनं हुलाव किन्नरगणपनिसेनं हावथें म्ये हालाव बाजन थाकाव अप्सरागणपनिसेनं प्याखं हुंथें प्याखं हुयाव समस्त प्रजा लोकपनि मोह यानाव नित्य नित्य थुगु तरनं प्याखं हुयाव जूगु जुल। थ्व बेलस थुगु राज्यया राजा जुयाच्वंम्ह अलोलमन्त राजानं समाचार सियाव चञ्चल मनुष्य मन जुयाव थुगु प्याखं स्वयाव धकं भालपाव ग्वबिखा मन्त्री सहित ब्वना वनाव नाट्य मण्डल धाये प्याखं हुगु स्वयाव च्वन। दगुलिया क्वसं थ्यंक वनाव प्याखं हुगु स्वयाव च्वन। थ्व बेलस अलोलमन्त राजानं जुलसानं प्याखं हुगु स्वयाव ख्वाल मात्र स्वयाव मोह जुलाव राजा प्रमुखन काजी भारदार सकल प्रजागणपनि मोहनं त्वक बुयाव सकलसेनं मिखालि मकासेनं स्वयाव च्वन। हनं मधुर वचनं स्वर प्रकाशमान यानाव म्ये हाःगु न्यनाव समस्त लोकया छुं ज्या याये मन मदयाव थ्वम्ह मोहिनी कामिनी म्ये हाःगु जक न्यने सवाः जुयाव रस जुयाव च्वन। हनं सकल लोकया मनसं अति खुसी जुयाव थिथि ख्वालस्याव धाल, धन्य धन्य मनुष्य रूप, धन्य धन्य परमेश्वरया सृष्टि। स्व स्व थ्वम्ह मिसाया गथिंगु सिद्धि धकं हालाव ल्हाव ज्याथ जिति मिसा मचात इत्यादि मोहन जुयाव स्वयाच्वन। हनं गुलिसेनं धाल, हा गथिंगु दिव्य सुन्दरी दया खनी, थ्व मिसा जा अवश्य नं मनुष्य मखु, थ्व जुलं स्वर्गया अप्सरा धायाव थें च्वं जुइफु। मनुष्य जक जुलसानं थथिंगु भनं सिद्धि दइ ला? थथिंम्ह दिव्य सुन्दरी जा स्वये नं मखना, न्यने नं मन्यनी। थव समानं सुन्दरी जा त्रिभुवनसं दइ मखु। निश्चय निश्चय नं स्व स्व थ्वया रूप जक जुल केवल सुवर्णया थें तेज जुयाव च्वन। हनं देवत धनुक थें मिखापुसि जुयाव च्वन। हनं कृष्णया थिंनिगु नासिका जुयाव च्वन। हनं उपल स्वानया हल थिंन्यागु मिखा जुयाव च्वन। हनं म्हुतुसि धालसां दाफल स्वानया हल थें हनं बाया बाया लानाव च्वन। हेलया थेंन्यागु थन हनं न्ह्यसपत धालसा नागपास जुयाव च्वन। हनं ल्हाःतुति धालसा सुवर्णया थें जुयाव च्वन। हनं तुतिपालि धालसा याउँसे पलेस्वान बान जुयाव च्वन। अनेक अलंकारनं तियाव स्वया स्वयाव च्वन खना संयुक्त जुयाव मोहनं त्वक बुयाव च्वन। स्व स्व थ्व मोहिनी म्ये हालागु स्वयाव मिखापुसि संकाव केवल मिखानं कनाव म्हसं संकाव ल्हाःतुतिनं थान बान लाकाव लोक सकलें मोह यानाव प्याखं हुयाव च्वन खनाव अलोलमन्त राजाया कामबान पीडा जुयाव ग्वबिखा मन्त्रीयात स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, स्व स्व थ्व मोहिनी रूपी सुन्दरीया जा अवश्य नं मनुष्य मखये माल। थ्वम्ह जुलं स्वर्गया अप्सरा हे जुइफु। मनुष्य जुलसा थ्वयाके थथिंगु सिद्धि दइ ला? थ्व ल्यय्‌त बांलाकम्ह मिसा जा जिं त्रिभुवनसं मखना। हाय हाय, थ्व मिसा जा स्वयाव नं लचना बचना छन्द बन्द खना जि कामबान पीडा जुल। हे ग्वबिखा मन्त्री, थ्वम्ह निषाद नाप नं रतिक्रीडा यायेगु मन जुल, अति इच्छा जुल। आः व झीसं राजवासं यानाः न्हिं सियाः प्याखं न्हूगु स्वयाः व थुयागु म्ये न्यनाः व दिं दिं हने, हन थुयागु वाद्य शब्द न्यलं चाय्‌काः व सुखं च्वने फु। इति स्व स्व, थ्वम्ह मोहिनीनं मिसानं धालसा ताल कयाः पलाः छिनाः व जूगुलिं अमरावतीपुरया देवराजया थासं च्वंम्ह अप्सराया स्वयानं बांलाक थकं। हन थ्वया प्याहां ख्वाल जक स्वया मात्रं जिं चित्त धिर्ज याये मफुत धकं हालाः व फयाथें चित्त बोर यानाः थव राजकुलसं लिहां वयाः व ग्वबिखा मन्त्रीयात धाल, भो मन्त्री, आः व झीसं स्वयागु वयेगु फल कनेसं झीसं राजकुलसं यंके। थनियादिसँ, थन च्वना हकि धकं, छाय्‌नं धालसा जनकि चित्त प्रसाद बियाः छ्वये धकं धाःगु राजाया वचन न्यनाः राजपुरुषपनिसेनं नाट्यमण्डल दय्‌काः धाल, भो सुन्दरी, थनियादिसँ, महाराजनं आज्ञा दय्‌काः हल, तत्कालं झासँ ने। छाय्‌नं धालसा जनकि चित्त प्रसाद बिया हये धकं आज्ञा जू धकं नाना प्रकारं बोध बियाः राजाया थासं अनन्त रसनं ब्वनाः यंक जुल। व मोहिनी रूपी जुयाच्वंम्ह तसकं बांलाः। हला, उयो वर्णन यानातःगु भ्यो बांलाः। हला, उयो मिखापुसि नं धनुष बाण थें च्वन। देवतापिनि व धनुष बाण खः, अथे धनुष बाण थें छ्याक्क छ्याक्क ज्वनेगु धनुष बाण थें च्वं उयो मिखापुसि ला। मिखा नं तसकं बांलाः, उसे च्वनाः ठ्याक्क हिरण्यया मिखा थें च्वं ला। पलेस्वांया हः थें अथे जुयाच्वंगु हला। अले दाक्षाया हः दयाच्वनी, चिकिचा बाल जुयाः अथे च्वं थें उयो म्हुतुसि नं अथे जुयाच्वं। स्वये यइपुसे च्वं, ह्याउँसे बांलानाः ल्हातुति तताय्‌क जुयाः नाइसे नाइसे च्वनी थें च्वं। उयो कम्मर त गुखः उयो दयाच्वं, चिकिचा रं जुयाः संकियो वं। उयो म्ह अथे बांलाः। उयो स्वये फ्वं फ्वं दु ला, उयो मणि दु। हँ? मणि दु, राजाया मणि दु थें, मणि दुम्ह व। अकिं वं छु ला रूप अलग अलग रूप धारण यानाः सुं तयाबलय् ला व मणि नं खने मन्त। हला। स्वये वये अप्सरानी थें च्वं। किन्नर कन्या थें च्वं। व किन्नर कन्या हे भ्वय् फइ मखु ला धइथें च्वं। अय्‌म्ह बांलाःम्ह थन त्रिभुवनय्‌सं दइ मखु ला, स्वंगू लोकय् हे दइ मखु ला, उपाय्‌सं बांलाः। गय् जक बांलाः, व बाजं गुखः थानागु तालय् व तुति थक्क छम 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 संकाः व तालय् व म्ह संकाः पिहां वइगु अवस्था। अन च्वंपिं थ्वयागु नक्सां मनूतय्‌त व गय् जुइ जुइ, हला। व स्वयाः अय्‌गु मोहनी रूपं वं त्वपुयाः अन च्वंपिं मनूतय्‌या व मोहनी व प्याखं मस्वय्‌कं इमि नये इच्छा मजुल ला। द्यनेगु इच्छा मजुल। मला, व हे जक स्वयेगु, व हे जक इमित इच्छा। धायेगु न्हापायापिं अन गुखः मनूतय्‌सं नं न्हापा न्हापा थ्वयागु बांबांलाःगु दौ प्याखं दइतिनि, व प्याखं स्वयेगु लागि मनूत जाने मखु। जाने मखु, जिं ला जानाः जि ला लिपा लाइ, ल्यूने लाइ, जि ला न्ह्यःने दबूया क्वसं च्वनेमाः। अकिं जि जाने मखु, पहिला वनाः नये, मखुसा गुम्हेस्यां पहिला नये, दबूया क्वय् प्याखं वइ गुबलय् गुबलय् अन ला जुजुं जुजुं 6-4 किलो मनू जाइ वइ। अय् मनूत यानाः अले व अय् प्याखं पिहां वये धुंकाः ला अन चिक्क सः हाली मखु मनूत। स्वइतिनि, आहा, गय् बांलाः, मला होसय् जुइतिनि मखु। सापय् न्ह्यइपुसे च्वं व नाट्य प्याखं दय्‌काः व क्यं वइच्वंगु, व बाजंया थानाच्वंगु, बाजंया शब्दत अनेक अनेक तरं बाजं च्वनाच्वंगु। अमरावतीपुरया देवराजया थासय् च्वंम्ह अप्सरास्यां नं बांलाः। देवराजथाय् च्वनीपिं अप्सरात गय् गय्‌पिं दु, रम्भा, तिलोत्तमा, हला, नांया फरक फरकपिं गय् गय्‌पिं अप्सरात दु। व अप्सरात व लायेवं ला झी खतम जुल का। छाय्‌धाःसा झी मनूत जुलं गय्‌पिं नयेमाःपिं, हला। छुकिं झीत बांलात? झीगु आहारं बांलात। झीगु आहार, झीसं धाइ, आहार नयेत वन, नयेगु, त्वनेगु, झीसं गु यंतुगु, अले झी पुनेगु। अय् तिसां बांलात। अपिं अप्सरा धइगु आशय इमिगु व सौन्दर्य। इमिके अय् इमिसं ज्वना वइच्वंगु। अय् पुण्य गुण यानाः इपिं बांलानाच्वंगु। इमि नयेत्वने म्वाः। मला इमि ला अप्सरातय् ला, इमि स्वर्गय् च्वंगु खः व च्वनाः इमिसं व आहार यानाच्वनी। आहार थ्व दिव्य रस आहार यानाच्वनी। झीगु मनुष्य व अप्सरा मपाइ ला? झी मनू ला अन छु आलु, तरकारी, पुरी न्ह्यागु नइतिनि, उकिं यानाः तिनि भचा हृष्टपुष्ट जुयाः बांलानाच्वनी। आः इपिं गुलि बांलाःनि। अय्‌पिं तसकं तसकं बांलाःपिं। रम्भा, तिलोत्तमा, उर्वशी, इमिगु नां ला यक्व दु। अय्‌पिं अप्सरापिं नां जक काये वये गाःपिं। इमिगु नां, इमिगु वइबलय् बासना हे फरक जुयाच्वनी। इमिसं व बासना व व स्वार्र वइ, अय्‌गुलिं यानाः हे तुरुन्त मनूतय्‌त तुरुन्त मोह जुयाः फात फात पुलाः ग्वःग्वः पुलाः वनी। अज्याःपिं अप्सरातय्‌पिं वयाः भगवान बुद्धयात प्याखं हुलाः। भगवान बुद्धया गु खः ध्यानयात भंग याये धकाः अनेक प्रकारं नववाद्य थाकाः थ्व नक्सां प्याखं हुलेगु इमिसं, मला, अय् प्याखं हुलाः। अले व इमिसं अय् प्याखं हुया वइबलय् कि व सुं नं बचय् जुइ मखुत। न्ह्याथें न्ह्याम्ह ऋषिमुनि जूसां नं बचय् जुइ मखुत। तर भगवान बुद्ध चाहिँ अय्‌गुलिं फुक्क भ्याबचाय् मकीम्ह जुयाः व अप्सरापिन्सं न्ह्याक्व प्याखं दुसां न्ह्याक्व याःसां जि हे मज्याः, इपिं ला बुलि बुलि जुयावनी। आखः थ्व अपिं प्याखं ल्ह्वलं बुरी बुरी जुयाः वंसेंलि ला अय्‌पिं अप्सरात का। अप्सरात बुरी जुल का, आः इमित छु जुइ? मला, भगवानया क्षमा फ्वनेमाल। हे भगवान, क्षमा यानादिल, जिपिं बुरी बुरी जुयाच्वंगु, जिपिं न्ह्याबलें ग्याके ग्याः, सदां सदां ग्याके ग्याः, अय्‌पिं बुरी जुयाः। भगवानया शक्ति अय्। आः अय् बांलाना च्वनेमाःपिं अप्सरात बुरी बुरी जुयाः। अले उपिं अय्‌पिं अप्सरात, व अप्सरातय्‌सं छकः प्याखं हुलबलय् वं ला विश्वामित्रया फात पुल। वं ला आः गय् जक डबल स्वर्गय् दय्‌के फुम्ह, मनया खँ हे स्यूम्ह, हरेकं स्यूम्ह, अय् अप्सरातय्‌सं अय्‌म्ह तःधंम्ह ऋषियात हे फात पुल। वं ला गौतम ऋषित हे फात पुल, कपिल मुनि ऋषित फात पुल। अय् समाधि उच्च उच्च च्वय् लाये धुंकूगु, ज्ञानय् नं उच्च उच्च च्वय् लाये धुंकूगु। भगवान बुद्धयात अय्‌जुयाः सुनानं मफु। न्ह्याथें न्ह्यापिन्सं वयाः नं अझ अय्‌पिं नमुचि मारल वये बाकि दइ। नमुचि मारल नं अय्‌पिं मार वयाः सारा सम्पूर्ण जगतय् त्याकाच्वंपिं। सारा सम्पूर्ण जगतय् इमिसं राज चले यानाच्वं नमुचि मारतय्‌सं। व मारं तृष्णात बियाच्वनी। झीत तृष्णात बियाच्वनी। तृष्णा झीके तृष्णा वइच्वनी। छाय्‌धाःसा झीसं अय्‌गु छम्हय्‌सिगु अय्‌गु क्वखाना वःसा, गुलि बांलाः स, व मोतीमाला क्वखाना वः। आहा, गय् बांलाः मोतीमाला क्वखाना ला, धात्थें धकाः तुरुन्त उके तृष्णा लगे जुइ, बांलाः धइगु उके लगे मोह लगे जुइ, बांलाः धकाः झीसं व मिखायात तुरुन्त मिखायापाखें तृष्णा दुकाये धुन। अय् झीके तृष्णा दयाच्वं, व छु धाःसा व नमुचि मारं, मारतय्‌सं झीत अथे घ्वानाच्वनी। व मारत झीसं झीगु म्हय् म्हय् छन्हु छन्हु छिमिसं प्वालं प्वालं न्ह्याकाच्वनाच्वं। व मारयात चाःहिउ जूसा वं छु जक मयाइ, मला। अय् मारतय्‌त नं ख्यानाच्वनीपिं दु हानं। मारयात नं ख्यानाच्वनीपिं। व मारतय्‌त ख्यानाच्वनीपिं गय्‌पिं धाःबलय् झीसं खँ, झी भगवान, झीसं मानय् याइपिं भगवानपिं, यमत, परमत, विघ्नत, हला? मारत ख्याइपिं। यमत, परमत, विघ्नत, अले चन्द्रमारोशन, हला? चन्द्रमारोशन त न्यन मला। चन्द्रमारोशन, चन्द्रखड्ग, हास्यखड्ग ज्वनाच्वंपिं थ्वयापिं ज्वना। इपिं खन कि व मार च्वने फइ मखुत। जतो मार, न्ह्याथें न्ह्याथें मार नं बिस्युं मार। इपिं खनाः सारा सम्पूर्ण जगतय् थरथमान जुइका। अज्याःपिं, अले व इमिसं छु यानाच्वनी? बुद्ध भगवानया शासनयात रक्षा यायेत च्वंच्वं। आः थौंकन्हय् शासन सुया चले जुयाच्वं? अले भगवान बुद्धया शासन चले जुयाच्वं। भगवान बुद्ध शाक्यमुनि भगवानं शासन चले यानाच्वं। गन दु भगवान? शासन चले यानाच्वं। व वसपोलया थासय् च्वनाच्वंगु शासन चले जुयाच्वं। झीसं मखं, मला, तर शासन चले जुयाच्वंगु। शासनय् सुनानं गुम्हस्यां नं फितिक्क मखुत यात कि उके नियमयात भंग यात कि व दण्ड बी। सुनां बी ले? भगवान बी ला? शासनय् दण्ड बी मखु। झी अजिमा बुद्ध शासनयात रक्षा यायेत अजिमा दण्ड बी। शासनय् दण्ड सुनां बी? चन्द्रमा, यमान्त, परमान्त, विघ्नान्त, थयापिं गुलिं नं, देवदारपिं गुलिं नं, इमिसं, मला, मांकाल, अय्‌पिं ज्याःपिन्सं अमित शासनय्, बुद्ध भगवानया शासनय् सुं नं विरोधी जुयावल, सुनानं अमिसं साथ मदुनि, तापाक दनि। आः जुजुं शासन चले यानाच्वंसा जुजुं दण्ड वयाः बी वइ ला? मला, पुलिस सिपाइँतं दण्ड बी, दण्ड बीम्ह सिपाइँत। व शासनया नियमय् च्वनाच्वंम्ह सु धाःसा शासन चले यानाच्वंम्ह व शासनया नियमय्, रुलय् फलो यानाच्वंम्ह व सिपाइँत, पुलिस, मला, वं व रुलय्, नियमय् वं विरोध याःम्ह थ्व, इपिं विरोधय् लागिदीम्ह छ धकाः ज्वनाः उराय्‌पिं दाइ। अले भगवानया शासन आः चले जुयाच्वंगु। अले थ्व भगवानया शासन चले जुयाच्वंगु अवस्थाय् झीसं थ्व धर्म आः मौका का थ्व झीत, मखु। कन्हय् शासन नं मदयेन शून्य कल्प जुयाच्वनी। अले गन भगवानया नां काये फइ मखु। कन्हय् कंस जुजुं भगवानया नां काये फइ मखु। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धाये फइ मखु। अय् कलिकाल समय थ्व कलि वइ कि भगवान बुद्ध धकाः झीसं म्हमस्याः वनी। अय् समय ग्यानागु समय वइ कि सुनां मानय् याइ मखु। अय् शासनय् आः तरे जुयावनीगु, जन्म जरा व्याधि मृत्यु उके पाखें छुटकारा जुइगु अय् धर्मया बारे स्यावनी मखु। आः का धर्म कर्म याःपिं कम जुजुं वल मखु। अले अय् समय वइ थःगु ला थःम्हस्यां पुलि हे थःम्हस्यां वा न्यानाः नयेमाल। नयेत्वने मदयाः अनिकाल परे जुयाः अय् समय जुयाः, अय् समय जुयाः हानं मैत्री भगवान बुद्ध हानं पृथ्वीमण्डलय् क्वहां वइ। अले अय् समय पिहां वइ समय टाइम ठ्याक्क मिले जुयाच्वंगु टाइमय् छु धाःबलय् मनूतय्‌त यक्व दुःख बी धाःगु। मि च्यानाः दुःख बी, लः वयाः दुःख बी, चलः वयाः दुःख बी, पगाः वयाः दुःख बी, अनेक तरहं दुःख बी। सायद आः वइन भगवान, मैत्री भगवान, मखु ला। समय ला 2600 वर्ष दयावनी, हरेक 5000 वर्षय् छकः भगवानपिं बिज्याइ। गाडी, 5000 वर्ष नं, 2600 वर्ष दयावनी। वने सायद अय् दुःख पीडा सारा सम्पूर्ण जगतय् वइच्वंगु। अय् झीसं भगवानया नां कयापिं सीमित दयाच्वंगु धाःसा झी बाकी दनि। भगवानया नां कयापिं झीसं नां कयाच्वंच्वना, भगवानया शरणय् च्वंच्वना। अले झीत अय् प्रयागया लिपा मैत्री बुद्ध भगवानया पालय् झी मनूया धाय्‌काः वसपोलया शिष्य जुइकाः वसपोलया थासय् वनाः झी नं निर्वाणया पद लाकाः झी नं जन्म जरा व्याधि मृत्युपाखें म्वाःल वने लाइ। आः थ्व झीसं चाहिँ सोचे यायेमाल। निर्वाण झीसं दयेमाल धकाः आः थ्व कबीर कुमारया बाखं नं थौंयात थन हे क्वचाय्‌के। कबीर कुमारया बाखं थन च्वयाच्वं। आः सुन्दर रूप यो जुयाः वं छन्दबन्ध प्याखं ल्हुयाः गुक्यं मला, न्यासि वइबलय् गय् च्वंगु, आः गय् च्वंति मला। उकिं आः थन हे प्याखं ल्हुयाः वयाः क्यनाः जुजुया सः नं सह याये मफयाः जुजुं छु धाल, का नु, आः जिगु छेँ छकः क्यनेगु मला, छगू थासं मेगु थासय् क्यनेगु न्हापा मला। न्हापा गन क्यन धाःबलय् अन चिकंमुलय् क्यन, अन चिकंमुलय् नं क्यन, आः थौं छकः थुके थाय् वने क्यनेगु, थन वने क्यने धाः, फुक्क भाय् वने धाः। आः वं अन गुगु वाराणसी क्षेत्रय् क्यनाच्वंगु व प्याखं नाट्यमण्डल जिगु छेँ दरबारय् दुने यंकाः क्यने। अले अन हे स्वये, अन झीगु दरबारय् दुने च्वने, उयो न्हिन्हि, उयो प्याखं स्वये, वाद्य न्यने, न्ह्यलं चाय्‌के, द्यने, गुलि आनन्द, सुख जुइ। हां, अनेक तरहं मौज मस्ती याये धकाः अय् गुगु कामना यानाः वं मन्त्रीत आज्ञा जुल। मन्त्रीं नं व का नु सा आः जिगु थासय् नु धकाः व नाट्यमण्डलयात, व कबीर कुमार गुगु धारण यानाच्वंम्हसित व नाट्यमण्डलयात यंकाः अन दरबारय् प्याखं क्यनेत ब्वना यंकाच्वंगु जुल। दरबारय् थ्यंकाः थन हे क्वचाय्‌के, कन्हय् छकः बाकि दनि मखु ला। आः थ्व बाखं पूरा कन्हय् जुइगु जुल। थौं तक झी चाहिँ गुना दनि। थौं तक झी व्रत याये धुंकाः कन्हय् चाहिँ व्रत क्वचाय्‌के। गुलिं नं झीत ग्वाहालि याःपिं थन दयाच्वंपिं खः। थ्व ग्वाहालि याःपिं, झीत नेवाः एफएमपिं, झीत ग्वाहालि याःपिं थ्व ज्ञानमालापिं, झीत ग्वाहालि याःपिं युवा परिवारपिं, झीत ग्वाहालि याःपिं महासंघपिं न्हापा नं झीत महासंघ नं ग्वाहालि याःगु। अय्‌जूगुलिं ग्वाहालि याःपिं सकसितं सकसितं धन्यवाद कने बीगु जुइ। अन्त सकसितं धन्यवाद बियु। अले झी फुक्कसियां नं इमित चाहिँ हप्ता दइगु न्ह्याबलें छिमिसं नं थुके ग्वाहालि याये फयेमा धकाः चाहिँ याये धइगु आर्थिक सल्लाह याना झी पासापिं। अले ठ्याक्क टाइमय् न्हापा न्हापा झासँ, द्यः पुज्यानादिसँ, अन इमा भगवान पुज्यानादिसँ, न्हापा गय् याःम्ह याना, पारज्या पुज्याना, पुज्याना, बाखं याना, अरु याना, झीत ग्वाहालि यानाः झीत थौं झी ल्वहं पाका वल। आः ल्वहं पाकाः ल्वहं नं फिकल, ल्वहं फिकाः आः झी थौं पुजा याः वनी, भगवानयात दर्शन याः वनी, भगवान बुद्धया ख्वाःपाखे झी बाःपिं, स्वयं बाः मदुपिन्सं भगवान बुद्धया ख्वाःपाखे, भगवान बुद्धया दुने बाः लीन जुयाच्वने धुंकल धइगु भावना यानाः झी चाहिँ वनाः थौं पुजायात लच्छि पूरा जूगु धकाः धयाः याना याःगु जुल। धन्यवाद, साधुवाद, दक्वसितं साधु, साधु। गुलिं नं बाखं न्यना, गुलिं नं व्रत दना, थुकिया पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजनपिन्सं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जुयाच्वंगु संसारय् जुयाच्वंगु महामारी दक्व शान्ति स्वस्ति जुइमा, कोरोना भाइरस शान्ति जुइमा, कल्याण। आः पुण्यानुमोदन स्वाहा। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।